परिषद का ये मंच और पवित्र ब्रह्म सरोवर का कुंती घाट, कमाल का एक फंक्शन आपके सामने और कमाल के एक आर्टिस्ट आगे भाई, हास्य कलाकार कमाल के मास्टर जी हैं। लेकिन इनके बारे में एक बात कहा करूँ मैं, जब भी मंच पर आते हैं, इकट्ठे होते हैं, तो एक बात अक्सर कहा करूँ कि अपने हुनर से हर महफिल सजा देता है, अपने हुनर से हर महफिल सजा देता है, है तो पौआ पर बोतल का मजा देता है। वाह जी वाह। कमाल के मास्टर जी हैं। एक दिन मैं इनसे मिलण चला गया इनके स्कूल में। यो मेज पे टांग धर रहे, यूं आराम से पड़े। बालक इनके चारों पासा खेलते फिर रहे, कोई इनके बाल सार रहा, कोई इनके कपड़े पहन रहा। मैं गया, मैं कहा, "मास्टर जी?" बोला, "हाँ जी।" अरे मैं कहा, "यू के हो रहा है? बालक किस तरह खेल रहे हैं? तो तेरे ते डरते ही नहीं।" बोला, "ना डरण दे ना, मैं कौन सा इनते डरूं?" कमाल के। और ये पुलिस में है जी, ये पुलिस में है, बहुत अच्छे पद पे हैं, लेकिन हंसाना इनकी रुचि है। और जेल में भी इनकी पोस्टिंग रही। एक दिन मैं गया इसके अलावा, न्यू बांगा मुंह करे बैठा। अरे मैं, के बात हुई? बोले, "ये कैदी है नी जी, रामलीला करण की जिद कर रहे।" मैं, "करा दे फिर, की दिक्कत है?" अरे न्यू कहा, "रहन दे यार, सौ पंगा हो जाएगा।" मैं, "करा दो, करा दो, कोई नहीं, धार्मिक बात हो जाएगी इनकी भी।" अपना करा दी होगी। मैं 3-4 महीने पीछे गया, मैं, "और नरेश, कैसी रही रामलीला?" न्यू कहा, "भाई, रामलीला में तो कोई कसर नहीं रही, पूरा लठ गाड़ दिया इन्होंने। पर वो हनुमान जी जड़ी बूटी लेने गया था, इब तक तो आया नहीं।" तालियां बजाया करो जोर के अपने लिए। अच्छा, ये भी गाना गा रहे, गाने पर डांस कर रहे थे एक भाई, और एक उसमें एक बोल आया था कि मेरा 22 इंच का डोला। अच्छा, मैं अभी की बात बताऊं गीता जयंती की, यहाँ टैटू वाले कई बैठे, कई बैठे टैटू वाले, मेरी वर्गी बाजू वाला, पतली ही बाजू उसकी, टैटू वाले धोरै बैठा। बोला, "बाबूजी, इस पर शेर बना दे।" वो टैटू वाला देख के हंसण लग गया। बोला, "ऐसा किया शेर बना?" बोला, "जी, तेरी बाजू इस पर छिपकली भी कोनी बना, तो शेर को है।" एक बराबर में छोरा और रोण लग रहा, उसके टैटू बनाया उसने और वो रोण लग रहा। मैं बोला, "भाई बेटे, जब इतना दुख होना था, क्यों टैटू बनवाया?" बोले, "अंकल जी, दुख का दुख कोनी, जो दुख हो रहा ना, उसका दुख कोनी, दर्द दुर्द कुछ नहीं हो रहा। कुंती प्रसाद लिखाऊं था, कुत्ती प्रसाद लिखा गया, स्पेलिंग गलत होगी।" हाँ, नरेश जी, और एक आदमी की टांग है ना, जमी पतली, अंगली जितनी पतली, और डॉक्टर पर चले गया। न्यू कहा, "डॉक्टर साहब, या टांग चेक करानी।" न्यू कहा, "कराओ भाई।" न्यू कहा, "जी, आप हंसोगे।" बोले, "हम क्यों हंसेंगे, हमारा तो रोज का काम है टांग चेक करना।" न्यू कहा, "करो, आगे दिखाओ।" डॉक्टर साहब ने उसका न्यू पजामा ऊपर करके our new बोल लिया, बोले, "हाँ, बोलो, क्या प्रॉब्लम है?" बोले, "सूज रही है जी।" तो हास्य की बात है, हास्य तो हरियाणा में भरया पड़ा। मास्टर जी की मैंने बात पहले भी सुनाई थी, राजस्थान में चले गए, दाढ़ी बढ़ गई इनकी, मैं कहला, "चल दाढ़ी बनवा के लाऊं तेरी।" बोले, "चल।" अब राजस्थान में पानी कम, एक पेड़ पे, नीम के पेड़ पे शीशा सा टांग रहा, मैं कहा, "चल इस पे बनवा लेंगे।" उसने कहा, मैंने कहा, "भाई, हरियाणा का अच्छा कलाकार है, मास्टर जी वैसे हैं, इज्जत है इनकी, ठीक ठाक, बढ़िया सी दाढ़ी बना दे, प्रोग्राम में जाना।" बोले, "ठीक है जी।" उसने क्या करया, राजस्थान की बात है, पानी था नहीं, उसने हाथ पर थूक्या और इसके मुंह पर लाया और चढ़ चढ़ पाड़ दिया। मैं बोले, "यार, तू क्या कर रहा है? इज्जतदार आदमी है, तो न्यू क्यों मुंह पर थूक लावा है?" बोले, "बाबूजी, इज्जतदार आदमी है, जब ये मुंह हाथ पर थूक ला कर लाया, नहीं तो मैं तो सीधा मुंह पर थूक्या करूँ।" और इनकी भी तो सुन लो, पूरा हंसे करो, पूरा जोर लाकर और तालियां बजाए करो। उकड़ू, अरे उकड़ू बैठे से हंसे के मेरा के लिखड़िया हुआ है। नहीं, नहीं, हंसे करो। बिरला मंदिर चौक पर खड़ा यो और चालान करण लग रहा। मैं भी मोटरसाइकिल पर आ गया। न्यू कहा, "कागज दिखा भाई।" मखा, "पूरे हैं कागज मेरे।" न्यू कहा, "दिखा।" न्यू कहा, "आरसी दिखा।" मन दिखा दी। बोले, "लाइसेंस?" मखा, "लो जी।" अब इन्ना तो चालान करना था। बोले, "भाई, लाइट आती काली होनी चाहिए, या नहीं तेरी हो रही।" मखा, "कोई नहीं जनाब, करा लूंगा, माफ कर दो।" न्यू कहा, "माफी का कोई खाना नहीं, 100 रुपये काट दे।" मखा, "सर, 100 कोनी मेरे पे।" अरे न्यू कहा, "50-60 ले रहा होगा।" मखा, "मेरे पे कोनी जी।" अरे न्यू कहा, "20-30 रुपये पड़े होंगे।" मखा, "मैं तो नंग हूँ जी, मेरे पे नहीं चवन्नी भी।" अरे न्यू कहा, "अठन्नी चवन्नी 2 रुपये कुछ तो दे दे।" "मेरे पे नहीं जी।" न्यू कहा, "फिर मेरे बेटे खाली तो मैं भी नहीं जान देंदा।" कुर्ता ठा लिया, न्यू कहा, "ले खाज करके जा।" इसके ब्याह में चले गया मैं, हम पुराने दोस्त हैं। ब्याह में चले गया, बरात में चले गए, उड़ै होगी लड़ाई, तकड़ी लड़ाई होगी, कर्फ्यू लग गया। यो बोले, "यार, इब के करें, तू थोड़ा सा कर समाधान, तेरा डिपार्टमेंट है।" मैंने कहा, सारी बरात उल्टी भेज दी, यू राख लिया। मैंने कहा, चल करेंगे तेरा तो, यू तो काम पूरा करना ही है, ब्याह के रोक्या जावे न्यू। खैर, यू राख लिया, सारी बरात उल्टी आ गई। पुलिस की जीप में ना बैठा के ल्याए इसने और इसकी बहू ने। गाम में आए, जब गाम में आवे बहू, तो ये चाची ताई बैठी म्हारी, बहू ने तारा करे, गीत गाया करे ताई, है ना, गावे ना। इसकी बहू आई, जब उन्हें तार दी ना, लोग लुगाई गीत नहीं गा रही थी, वो आपस में चुगली कर रही थी, बात कर रही थी, न्यू कहा, "ए, यू शिव कुमार ब्याह कर ल्याया है, किसकी जमानत करवा कर ल्याया?" और मेरा तो ऐसे ही बना जी, क्यों जिसका यू बेचारे का कद कुद भी छोटा हो, पहली बात तो उन्हें देख दी, कहते ना छोटा है छोरा तो, सौ दिक्कत हो जी। और मेरे जैसा बावला सा आदमी था जी, ससुराल चला गया, जाकर ना राम राम करी ना नमस्ते, सालियां ने हंसी ला ली, न्यू कहे, इसने तो राम राम करने की भी अकल कोनी है। और मेरा तो चुभ ही आ बात, मैं तो उल्टा आ गया जदी। आकर ट्यूशन लाई अंग्रेजी की, 3-4 महीने पढ़ा, फिर गया सांझ का टाइम, जांदे बोला, गुड इवनिंग सासू माँ, गुड इवनिंग सालियो। सालियां बोली, ए, इबके तो जीजा पढ़ का रहा है। मखा इब्बे के होया है, इब्बे तो किसे ने मिसेस और किसे ने मिस्टर कहूंगा, बेरा जी पाटेगा थारी छोरी ने सिस्टर कहूंगा। अच्छा, सिस्टर का तो पता नहीं। किलकी नहीं मारनी भाई। ब्याह पीछे, आराम से सुनो। ब्याह के थोड़े दिन पीछे मोटरसाइकिल में घरआली ने बैठा रहा, हॉस्पिटल में मैं मिल गया। मैं, मास्टर जी न्यू किस तरह? कहवे तो है नहीं कुछ। पीछे घरआली बैठी थी, उसके कानी न्यू करा गुंडा, बोला, माता निकल आई। न्यू तो बताया नहीं, अक इसका माता निकल रही, न्यू करा, बोला, माता निकल आई। मैं भाई, ये तेरी किस्मत है, तू आगे तो बहू ले आए थे, तेरी माता निकल आई, मैं क्या करूं? ये देख लो जी, हरियाणा में ही बन सके जी ये बात सारी, गामा में बना। शहर आला ना तो, एक शहर की थी उरा मैडम, इब कुकड़ी लग रही थी खान। मैंने एक ते पूछा दूसरी ते, मैं कहा, यार के, तो कहा, कुकड़ी ते होंदी है जेड़ी अंडे देंदी है, तो कहते छल्ली खांदी पई है। और हमारे गांव में ना कुकड़ी गवा, तो बड़ी प्रॉब्लम है शहर की और गांव की। गांव की शहर में आ जा लुगाइयां, देखो आप सेक्टर में रह रही, म्हारे वाली भी सेक्टर 7 में, इसकी सेक्टर 2 में है, तो वो सारी गांव की। उरा गांव में देखो, हरियाणवी ना हिंदी में बोला, अरे ओ पालक वाले, थोड़ा रेहड़ी फूटी लाना। और गोलगप्पे खाण जावांगे, न्यू कह रहे गोलगप्पे वाले भाई, थोड़ा नून झकोल के देना। न्यू बोलेंगे हिंदी, है ना। और चाय मेरे ते न्यू कहा, आराम से पिए जा। मैं क्यों? न्यू कहा, तत्ती है, आपके होठ बल जाएंगे। मतलब ना हिंदी बोल दी, ना हरियाणवी, बीच का काम कर रखा। ठीक है। नवी, और नवी जूती ले आई। हाँ, वह भी बता दूं ना, वह मैं ही बता दूं। दो छोरियां उरा यूनिवर्सिटी में रोज गार्डन में बैठी और आपस में बात करी। न्यू कहे, सुनीता, ये जूतियां मैं जींद से लाई हूँ, आगे से तो एकदम टाइट है, पीछे ते मोकली पड़ी। यूं बोला है। शहरीकरण हो रहा। औरां की बात छोड़ो, अभी मैं एक दूसरे मंच पे था, वहाँ वो एंकर भी हिंदी बोल रहा, हरियाणवी कलाकार, हरियाणवी मंच हिंदी बोल रहा, तो ये कहीं ना कहीं मिक्स हो ही जावा है। शिव कुमार जी, एक सुना दो फिर, पीछे टीम तैयार है। अच्छा, पीछे टीम तैयार है जी। तो एक रामलीला की बात छेड़ी थी भाई साहब ने, रामलीला का सुना के फिर हम बैठेंगे। टीम तैयार है आपके लिए, गाने, मनोरंजन तैयार है। रामलीला की बात छेड़ी थी, रामलीला, इनके गांव में रामलीला हो रही। रामलीला में एक कलाकार बीमार हो गया, इनके पंडित जी थे जो रामलीला के डायरेक्टर, वो बड़े परेशान हुए, यूं टकर गया, बोले, यार मास्टर जी, एक काम साथ दे मेरा तो आज। बोले, के? मेरा कलाकार बीमार हो गया, तो एक रोल कर दे यार, तू तो स्याणा आदमी है। बोले, जी रोल तो कर दूंगा, मेरे ना डायलॉग याद नहीं होंदे, जो डायलॉग बोलना है ना। बोले, डायलॉग तो बोलने ही नहीं, पर्दे के पीछे मैं बोलूंगा, बस न्यू ही बोलता जाइए। बोले, जी ठीक है, फिर कर दूंगा काम। इसका हौसला पूरा। लो जी, शाम का टाइम होया, रामलीला का दरबार सज गया, उधर रावण भी बैठ गया अपने दरबार में आके। इसका रोल था अंगद का, यू भी अंगद की पोशाक में आके खड़े हो गया रावण के सामने। और पीछे था, पर्दे पीछे था, पंडित जी बोला, के शिव कुमार, डायलॉग बोल। के हे दुष्ट राक्षस रावण, तूने सीता माता का हरण करके घोर पाप किया है। अभी भी वक्त है, माता सीता को श्री राम के चरणों में लौटा दे, वरना वो तेरा और तेरे कुल का सर्वनाश हो जाएगा। अब इतना लंबा डायलॉग भाई साहब के सिर के ऊपर न गया, कुछ नहीं समझ में आया, कुछ नहीं याद रहा। इन्हें पंडित जी कानी देख्या, पंडित जी ने काट दी, रावण कानी देख्या, रावण ने सोटी दिखा दी। इन्नै सोची भाई बोलना तो पड़ेगा, हरियाणवी कलाकार था, हिम्मत सी करके न्यू बोला, "देख रहा रावण, जैसे जैसे पंडित जी कह रहे न्यू ही कर दे, नहीं तो तेरा सत्यानाश हो जाएगा।" बहुत बहुत धन्यवाद। एक बार अपने लिए तालियां बजाओ, अपने लिए।